हेलो गाइस हाँ आता जो पंहिंजो फनकार मास्टर बाबर सुमनो जी सुने संसार जी शादी है मिटन माइटन के सभी कांधड़न के लख लख मुबारक माशाल्लाह जियो कांधड़ा जियो सुने संसार जी शादिया सुने संसार जी में दिया मोड़ा मामा ने खां बधरायो सुने संसार जी शादिया तीहू खुशियन जो अॼु आहे आयो मिट माइट सब झुमेरियूं पायो तीहू खुशियन वारो वञण ते आयो मालिक साईं अॼु लायो पियो सजायो सुने संसार जी में दिया माशाल्लाह सुने संसार के मेहंदी लायो मोड़ा मामा ने खां बधरायो बड़े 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 माशाल्लाह जियो कांधड़ा जियो बड़े बड़े ॾींहं खुशन जो अंगण ते आयो मालिक साईं अॼु लायो पियो सजायो गनी नचे अॼु संगारो नचे थो मिट माइट सब झूमी पया हलारो नचे तो फिर भाती के मुबारक घोट सुनो संसार मोड़न गनन में ठहे तो सुने संसार जी शादिया अॼु झुमरियूं सभई गॾिजी पायो नचे नचे अॼु गन्नी नचे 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 अॼु संगार नचे झूमी झूमी अॼु झुमरियूं पायो झुमरियूं पायो मालिक लायो पियो सजायो ॾींहं खुशियन जो अंगण ते आयो सुने संसार जी शादिया सभिनी कांधड़नि खे मुबारकूं माशाल्लाह बल्ले बल्ले जियो कांधड़ा ओए झुमरियूं संसार जी शादीअ में झुमरियूं बल्ले बल्ले माशाल्लाह अॼु त सारी कांधड़ा ज़ात खुशा सरदार मुमताज खान भी खुशिया कांधड़ा सारी ज़ात अॼु खुशिया सरदार मुमताज हैदर खान खुशिया सुने संसार के मोड़ भी परायो होट जे मथां अॼु नोट भी छटायो झुमरियूं पायो अॼु खुशिया सुने संसार कांधड़े जी शादिया खुशियूं मल्हायो झुमरियूं पायो ॾींहं खुशन वारो अंगण ते आयो मालिक साईं अॼु लायो पियो सजायो झुमरियूं पायो संसार जी शादिया संसार जी मेहंदिया कांधड़नि खे अॼु दिलि सां मुबारकूं सुने संसार जी शादिया सरदार मुमताज के खुशिया सरदार मुमताज बोतारो गुलजार हर हिकु मिट माइट झूमी पयो सरदार मुमताज के खुशिया बोतार गुलजार के खुशिया अयानो नचे तो झुमरियूं पायो ॾींहं खुशन वारो अंगण ते आयो मालिक साईं अॼु लायो पियो सजायो संसार जी शादिया खुशियूं मल्हायो कांधड़े जी मेहंदिया खुशियूं मल्हायो
सुने संसार जी शादिया सबनी कांदड़ने के मुबारकूं सबनी मिटन मटन के मुबारकूं जियो कांदड़ा जियो हा। हेलो गाइस हाँ आता जो पंहिंजो फनकार मास्टर बाबर सुमनो जी तो सुने संसार जी शादी है मिटन माइटन के सभिनी कांदड़न के लख लख मुबारकूं माशाल्लाह जियो कांदड़ा जियो। सुने संसार जी शादिया सुने संसार जी में दिया मोड़ा मामा ने खां बधरायो